राम राम संगवारी हो, आप मन के स्वागत है मोर नया ब्लॉग में। और वीडियो बहुत दिन बाद आवत है, तो वीडियो काबर नहीं आ रही, एकर कारण बताहूँ कुछ दिन बाद। और आज हमन देखाबो भाभी जो ऑनलाइन शॉपिंग से जो चूड़ी मंगाए, ओला देखथन, रिव्यू करथन। और भाभी नहीं है अभी, गाँव गए। और भाभी के जो सहेली मन है, वो कहिथे कि भाभी ला वीडियो में ला के, मतलब जो भाभी के फ्रेंड है ओमन, तो बहिनी हो, अभी भाभी नहीं आए। जब तक 1000 सब्सक्राइबर मोर यूट्यूब चैनल में नहीं होही, तब तक मैं भाभी नहीं लाऊँ। तो जेन भी मतलब भाभी के सहेली मन है, ओखर मन से गुजारिश है कि ज़्यादा से ज़्यादा मोर चैनल ला शेयर करो, सब्सक्राइब करो और 1000 सब्सक्राइबर करवाओ, तब आही भाभी, ऐसे नहीं आए। तो चलो अभी चलथन उखर रूम में, दिखाथों आप मन ला उखर चूड़ी जो ऑनलाइन मंगाए कैसे। चलो। तो संगवारी हो, हमन हा हवन अभी भाई भाभी के रूम में। और चलो चूड़ी के जो बॉक्स ऑनलाइन आए और निकालथन वहाँ पास से। तो संगवारी हो, ए हरे चूड़ी, वेलवेट किथे का, उसने चूड़ी हरे। और ए आ गे हे पार्सल ह कल के, एला खोल चुके हन, तब आप मन ला देखात हूँ आज। तो चार कलर के, मतलब तीन कलर के एक पैकेट में है, अलग अलग कलर है, चार प्रकार के है, मतलब 12 कलर है टोटल। वेलवेट चूड़ी हरे का, मोला पता नहीं है। चलो खोल के देखथन। ये कुछ नहीं है, एकर जो ऊपर के झिल्ली है वो मोर काम आही, ये फोड़े वाला बबल है। और कौन कौन ला इसी बबल फोड़े में मजा आथे बताओ कमेंट में। चलो पहले खोल लेथन, देखथन। तो ये कलर है रेड, ऑरेंज और ये पिंक। तो बाकी के तीनों ला अउ खोल लेन संगवारी हो। चूड़ी ला हमन ह, ए वाला है थोड़ा हरा, और यू हरा है थोड़ा फीका, का कथे नहीं जानते हरा, और ये काला, और एमा है तो फिर हरा, थोड़ा से अलग वाला हरा है, और ये तो वाइट में, और ये है तोर कत्था बोलथे का, वैसी है। और ये है नीला कलर, ये पिंक है वाला, देखाओ का जी, का पता। और ये है रेड में। तो ये चारों आ है चूड़ी हा ऑनलाइन, जो कि भाभी ला पड़े है 300 के आसपास। तो चूड़ी मन कैसे लगिस बहिनी दीदी हो बताओ, और अगर अच्छा लगिस होही तो डाउनलोड करके वीडियो निकाल लूँ। और मंगाना रही तो मैं बताहूँ, अभी तो मोर खुद नहीं पता। भाभी मंगाए 300, हाँ, 300 के सब टोटल, और लगभग लगभग ये है 144 पीस है। तो बताहूँ भाभी ला पूछ के, अगर अच्छा लगी तो। और चैनल ला सब्सक्राइब करूँ, लाइक करूँ, कमेंट करूँ। अब वो चूड़ी तो निकाल के दिखा दो संगवारी हो। अब जल्दी से पैक कर देथन भाभी से आए के पहली। तो चलो पैक करके रख देथन। वीडियो रेगुलर नहीं आए के एक रीजन ये भी है संगवारी हो, जो मेन भी रीजन भी है, लेकिन मेन भी नहीं है कि तुमन बहुत झन है मोर संगवारी मन है, वीडियो देखथे जरूर, चैनल ला सब्सक्राइब नहीं करे, लाइक भी नहीं करे और कमेंट भी नहीं करे। प्लीज यार, लाइक करे करो, कमेंट करे करो, सब्सक्राइब बिल्कुल कर दे करो। काबर मैं बहुत झन देखथों कि मतलब सब्सक्राइब नहीं करे है और वीडियो देखथे, तो भाई सब्सक्राइब कर दे करो यार। तो you reason है, लेकिन ए मैं तुमन ला मेन रीजन बताहूँ, लेकिन कुछ दिन बाद रुको अभी थोड़ा, ठीक है। तो मिलता है नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए राम राम।